प्रार्थना के साथ इसे सबद पाठ प्रोग्राम के हम मन शुरुआत करो। महान जीवित ईश्वर, तुझे धन्यवाद करीला, तो हमरे के जीवित रखले और इस सुंदर मौका देले कि हमरे सब में मिल करके तोर वचनों के हमरे मन ऑनलाइन के जरिए हमरे मन सीखे के पारेला। प्रभु, हमें मदद कर ताकि ये सीखे के पारो और तोर महिमा गौरव करे पारो। हम पिता का मांगो तो सब कुछ जानिस्ता। इस छोटी सी प्रार्थना उद्धारकर्ता यीशु मसीह के नाम से मांगना, आमीन। मसीह में प्यारे भाई और बहन, आप सबके यीशु सहाय और इस सबद पाठ प्रोग्राम में आप सबके स्वागत। तो जो हमारे मन इस पूरा त्रिमास में जो पाठ हमने देखा थी, व्यवस्था विवरण में वर्तमान सत्य, आज हमरे मन देखो पाठ 9, जो हमार टॉपिक है कि उनके दिलों को मोड़े। और हमारे याद वचन हमरे मन पढ़ो, व्यवस्था विवरण 4:29। यहाँ कहेला, "परंतु वहां भी यदि तुम अपने परमेश्वर यहोवा को ढूंढोगे तो वहां तुमको मिल जाएगा।" तो चला, हमरे मन इस सबद पाठ के शुरू करे से पहले छोटा सा प्रार्थना करो। हे हमारे जीवित ईश्वर, धन्यवाद करीला, तो हमरे के सुरक्षा कर ले, रात भर हमारे साथ साथ रह ले। हे प्रभु, हम लोग पापी है कि हमें मदद कर हमारे जीवन के सुधरा के लिए और आपके अनुग्रह और दया से हमें परिपूर्ण कर और हमें क्षमा कर। पिता, जो कुछ भी आज पढ़ जात ही कर में तो आशीष चाहिला, तो हमरे के आशीष कर ताकि हमरे के समझब, सीखब और तो महिमा गौरव करे पारो। ये हमारे छोटे से प्रार्थना उद्धारकर्ता यीशु मसीह के नाम से मांगोना, आमेन। तो इस बार का जो पाठ हमने मन देखा थी, उनके दिलों को मोड़े। तो जब इस पाठ के हमरे मन देखिला तो हमर मन में जब सवाल आवेला कि दिल को मोड़े, जैसे हमरे मन पढ़ली कि याद वचन में कि तोहरे मन परमेश्वर के हुआ भी ढूंढवा हले, जहाँ भी ढूंढवा हले, हुआ मिली। तो इस प्रकार से लिखला है, हमरे मन सब कोई जो है के पापी है कि हमर मन कर सब कर अंदर में कुछ ना कुछ गलत होएला। हमरे मन हर दिन, हर पल कुछ ना कुछ गलत करेला, लेकिन परमेश्वर हमरे के एक अनुग्रह और एक दया दिखाला कि तोहरे मन अगर परमेश्वर के उस पाप के अंदर से भी, उस पाप के गहरे के अंदर से भी, दलदल में भी तोहरे मन अगर परमेश्वर के ढूंढबा तो वो मिल जाई। जैसन हमरे मन देखिए कि रोमी कर 3:23 में कहला, "इसलिए कि सब ने पाप किया और परमेश्वर के महिमा से रहित है।" तो इस प्रकार से हमरे मन देखिए, सब कोई हमरे मन पाप की रही और परमेश्वर के महिमा से हमरे मन दूर रही। और हमरे मन उसी कर नीचे हमरे मन देखो, रोमियो कर 3:24 में तो कहला, "परंतु उसके अनुग्रह से, उस छुटकारे के द्वारा जो मसीह यीशु में है, श्वेत पेट में धर्मी ठहराए जाते हैं।" तो एकर में हमरे मन देखिला कि हमर जो पाप है के, जो पापी हमरे मन है कि इकर इलाज है। हमरे भी खुशी हो चाहिए कि इलाज है। हमरे मन जो है सेत मेत में हमरे मन ईश्वर के अनुग्रह से हमरे मन धर्मी ठहराए जा। कोई कर में पैसा नहीं लगी, कोई कर में धन दौलत देकर जरूरत नहीं पड़ी। हमरे मन सेत मेत में जो है धर्मी ठहरा। और कैसन हमरे मन धर्मी ठहरा? हमरे मन अगर पश्चाताप करो तो हमरे मन धर्मी ठहरो। अपन गलती के मानो और उस गलती के हमरे मन पूरी तरह से छोड़ के, उस गलती से भाग के, हमरे मन जो है पश्चाताप करके हमरे मन परमेश्वर की ओर फेरो और क्षमा मांगो तो हमरे मन सेत मेत में धर्मी ठहराए जाओ। रविवार के पाठ में हमरे मन देखो, मी इतम। मी इतम जो है कि इको एक ठो हिब्रू भाषा है के हमरे मन के समझे नहीं पारब, लेकिन हमरे मन जब पढ़ते जाओ तब हमरे मन समझाओ। मी मतलब है के कौन, इतम मतलब है के देगा। तो हमरे मन पूरी तरह से के देखो बोले कौन देगा, क्या चीज कौन देगा। आजकल रविवार का पाठ कहला कि कौन देगा। तो हमरे मन जब पढ़िला कि कुछ उदाहरण देखो, जैसन कि इजराइल लोग कुछ चाहत रहे। उमन कुछ मांग रहे। निर्गमन 16:3 में जब हमने पढ़ी, यदि हम मिस्र में यहोवा का हाथ से मरते। तो इस प्रकार से जो है, हिया भी एक मी इतम जो है शामिल है। इमन पर कुछ इच्छा है कि कौन देगा या फिर मी इतम, इकर मतलब है कि कुछ इच्छा जागृत है मोर अंदर में, कुछ इच्छा जागृत है, मोके कुछ जरूरत है, तो उके कहना कि मी इतम। आगे हमरे मन देखी, भजन संहिता 14:7 में जब हमरे मन देखी कि दाऊद कहला, भला होता कि इजराइल का उद्धार सियोन से प्रकट होता। यहाँ दाऊद कर जीवन में भी एक चाहत है कि भला भला होता। इकर मतलब है कि मी इतम। यहाँ हमरे मन पावे मी इतम कि भला होता। इकर में भी कुछ चाहता है कि सियोन में क्या होता, प्रकट होता की करके उकर कुछ चाहता है। और आगे हमरे मन देखा कुछ एग्जाम्पल आयुब पर किताब में, आयुब 6:8 में जब हमने पढ़े, भला होता कि मुझे मुंह मंगा बर मिलता। यहाँ भी हमरे मन देखिल भला होता, यहाँ भी कुछ चाहता है, कुछ चाहता है। हमरे मन देखिला कि यहाँ भी मी तम जो है शामिल है। व्यवस्था विवरण 5:22 से 29 की जब हमने पढ़ी, इकर में परमेश्वर कर एक इच्छा है, एक इच्छा, उकर में भी एक ठो इच्छा जागृत होते कि तोहरे मन का करता कि अच्छा होता कि तोहरे मन अपन अपन कुमार्ग से फेर के, कुमार्ग से फेर कर तोहरे मन मोर आज्ञा में, मोर जो बता हुआ रास्ते में तोहरे चलता, तो तोहरे मन बहुत दिन तक बना रहता की करके हमरे मन पढ़ीला 5:22 से 29 के। जरूर तोहरे मन पढ़ देवा। आगे हमरे मन देखिला कि ये सारा चीज तो अच्छा है कि हमर कुछ इच्छा है या फिर किसी का कुछ इच्छा है जो है जागरूक होना है कि हिब्रू भाषा में मी तब लिखल जाए, लेकिन हमर इच्छा से कुछ नहीं है कि परमेश्वर के इच्छा से कुछ नहीं है। इकर में शामिल है कि कुछ सीमाएं, कुछ कमजोरियां जो कि हमर सीमाएं तक लेके जाए। हमरा मन देखिल कि एक ठो सीमाएं में एक ठो जुड़ल है स्वतंत्र इच्छा, जिसन के हमरा मन देखिल मोर इच्छा है कि मैं कुछ बनबू एक दिन में, लेकिन उकर में अगर परमेश्वर कर इच्छा है कि उ मोर काम के करी, लेकिन मोर इच्छा है मैं एक दिन कुछ बड़ा आदमी बनबू, लेकिन इकर में परमेश्वर जोर जबरदस्ती नहीं कर सकेला, क्योंकि परमेश्वर कर इच्छा है कि करके। हिया मोर इच्छा के परमेश्वर देखेला, ओके उ का करेला, मोर इच्छा की वो जो है का कम रेस्पेक्ट देला, एक रेस्पेक्ट देला कि मोय का चाहोना। तो यहाँ जोर जबरदस्ती जो है परमेश्वर नहीं करेला। तो इस प्रकार से देखिला कि आदम और हवा के जीवन में भी जब हमरे मन देखिल, उमन के भी कोई जोर जबरदस्ती नहीं रहे, उमन कर भी एक अपन जो है स्वतंत्र इच्छा रहे, स्वतंत्र चॉइस रहे कि उमन कौन के चुनाव करवाए। उसी प्रकार से हमरे मन देखिल हमार अंदर में जो है एक चुनाव देवल जाए, एक स्वतंत्र चुनाव देवल जाए, हमरे के चुनाव, कौन सा रास्ता चुनाव। तो अगर हमरे मन एक अच्छा रास्ता के चुनाव, तो हमरे मन बहुत दिन तक बने रहो, लेकिन अगर हमरे मन बुरे रास्ता के चुनाव, तो हमरे मन जो है एक पाप में गिरब और हमर मृत्यु है। इस प्रकार से हमरे मन देखिल हमेशा के लिए जो है हमरे मन मृत्यु के देखो। तो आगे हमरे मन देखिल कि संवर्ग पाठ में, संवर्ग पाठ कहेला कि मुझे ढूंढोगे और पाओगे। जैसे हमरे मन रविवार के पाठ में हमरे मन देखली कि हिया जो है हमार एक स्वतंत्र इच्छा है, हमरे के एक निर्णय बनाए चाहिए, एक डिसीजन बनाए चाहिए कि जो है मैं हर दिन, हर पल जो है मैं अपन जिंदगी के, अपन इच्छा के मैं ये सही रास्ता में लेके जाऊँ। इस चीज अगर मैं करूँ, तो मैं जो है परमेश्वर के आराम से मैं पाई सकूँ ना, परमेश्वर के जो है मैं एक नज़दीक से मैं के देख सकूँ ना। जब हम लोग सोमवार के पाठ में देखा थे कि मुझे ढूंढोगे और पाओगे, हमरे मन के जो है ढूंढे कर लगे, जैसन कि हमरे मन देखिए, ढूंढे से पहले इस सारा जगत में अभी समस्याएं, बहुत सारा घटनाएं जो घट रहा है, उससे पहले हमरे मन देखिए कि हमर जो है मत्ती 24:34 कर आधार पर हमरे मन देखिए कहला, मैं तुझसे सच कहता हूँ कि आज ही रात को मुर्गे के बांग देने से पहले तू तीन बार मुझसे मुकर जाओगे। यहाँ हमरे मन देखिए बहुत बार हमरे मन जो है। अपन चॉइस से, अपन चुनाव से जो है हमरे मन करेला, अपन डिसीजन से, तो हमरे मन जो है मुकेर जेल। जैसे उस दिन पतरस जो है कहला कि मैं तो के बहुत प्रेम करन। यीशु मसीह कहला, मैं तो के बहुत प्रेम करन, अपन जान से भी ज़्यादा प्रेम करन। लेकिन यीशु मसीह वो जानेला कि हमर जो है, हमर जिंदगी में का होए वाला है, हमर जिंदगी में का होए वाला है। जैसन पतरस के जीवन में भी वो जानत रहे कि उस दिन वो का करी, जो है वो जो है मुके अस्वीकार करी कि मैं के नहीं जा रहा हूँ, मैं मन कर ग्रुप में मैं ना खो। इस प्रकार से जो है पतरस के कर यीशु मसीह जानत रहे। तो वो तीन बार का करलक? वो मुकेर गेलक कि मैं नहीं जा रहा मुके। तो इस प्रकार से हमारे बदन देखिए कि इजराइल कर जीवन में भी उसी प्रकार से ही रहे। जब हमारे व्यवस्था विवरण 4 कर 25 से 28 में जब पढ़िल, यहाँ यहोवा परमेश्वर जानत रहे कि इजरायली मन जो है मन का करवाए कि मुकेर जावे। अगर मैं मन के मिस्र से मन के निकल के लगमो, मिस्र से मन के निकल के लगमो, लेकिन मन उसे लाल समुद्र पार कर बाद में मन जो है मुके भुलाई जावे। तो ये चीज जो है परमेश्वर ही निकाला कि तोहरे मन जो है इस लाल समुद्र पार करबा, तोहरे मन मुके भुलाई जावा, इस प्रकार से नहीं की है। ये कहा थे कि तोहरे मन जो है इके अपन बेटा, अपन पोता, इमन के सबके बतावा। ये धीरे धीरे जो है भूले कर जो है बीमारी को आवी, भूले कर बीमारी को आवी, तोहरे मन जो है मुझे भुलाई जावा। इस प्रकार से जो है पर यीशु परमेश्वर जो है यहोवा वो जानत रहे और इजराइल मन के कहला कि तोहरे मन जो है मुझे भुलाई जावा। तो इस प्रकार से देखिए कि जब 4 कर 25 से 28 में जब हम पढ़े कि उन सचमुच में उन भुलाई जाए और मन जो है मूर्ति पूजा करे के मन शुरू करें और यहोवा के मन भुलाए ना। जब हमरे मन पढ़े व्यवस्था विवरण 4 कर 9 में, तो हिया हमरे मन पाविला कि उमन जो है तुरंत उमन नहीं भुलाला है, लेकिन उमन कर अगले पीढ़ी जो है, उमन जो है, उमन कर बेटा बेटी, उमन कर जो है पोता पोती, उमन जो है उमन भुला जा रहे हैं। इस प्रकार से हमरे मन हिया पाविला। लेकिन हिया जो है हमरे उनके एक अनुग्रह हमरे के मिलेला, एक अनुग्रह हमरे उनके मिलेला कि तोहरे मन अगर सेत में जो अनुग्रह हमरे के मिलत है, तोहरे मन अगर इस सारा चीज तोहरे मन कई रहा, ठीक है, तोहरे मन सारा चीज कई रहा, लेकिन अगर तोहरे मन उस सारा चीज से घुर के मोर पास से आवे के चाहला, तो ओकर एक ही मात्र मार्ग है के वो है के पश्चाताप, वो है के पश्चाताप। अगर हमरे मन भी उस प्रकार से आई, आज सब कोई हमरे मन पापी है कि पाप की रही, लेकिन एक ही मात्र रास्ता हमारे के पश्चाताप। अगर पश्चाताप करब तो उस सारा गलती से हमरे मन के माफ मिली और हमरे मन जो है परमेश्वर से एकदम नज़दीकी हमरे मन बनाए रखो। उस दिन हमरे मन देखिल इजरायली लोग जो है मन भुला लाए और बहुत सारे लोग प्रांत में ही मर गए, प्रांत में मन मर गए। तो उसी प्रकार से अंजाम जो है हमार बुरा हो सकेला। तो इकर में हमरे मन देखिल कि सारा चीज में हमरे मन देखिल पश्चाताप मतलब वापस आना, पश्चाताप मतलब वापस आना, मोड़ के आना। तो इस प्रकार से हमरे मन देखिल जब हिब्रू भाषा में हम पाविल तो कि तेसुआ कर नाम में मानल जाएला, तेसुआ, तेसुआ कर नाम में एगो कहल जाएला। तो अगले पाठ हमरे मन जो है मंगलवार कर पाठ, वही पाठ देखो, तेसुआ मतलब लौट आना, पश्चाताप करना, इसके बारे में हमरे मन देखो। जब हमरे मन देखिए पुराना नियम व्यवस्था विवरण में, तो हिया हमरे मन बहुत सारा चीज पाविला कि पश्चाताप करके तोहरे मन लौट आवा, वापस आवा। लेकिन जब हमरे मन नया नियम में भी हमरे मन वही चीज पाविल कि अगर तोहरे मन लौट के आवा, तो तोहरे मन के जो है एक अच्छा फल मिली, अच्छा जो है बहुत दिन तक तोहरे मन जीवित रह पारबा। अगर तोहरे मन अगर लौट के नहीं आला और तोहरे मन मुझे भुलाए दला, तो ओकर अंजाम जो है बहुत बुरा हुई। इस प्रकार से हमरे मन पुराना नियम में भी हमरे मन देखिला और नया नियम में भी हमरे मन देखिला। गलाती 6 कर 7 और 8 के जब हम पढ़ी, यहाँ कहला, धोखा ना खाओ, परमेश्वर ठट्ठों में नहीं उड़ाया जाता, क्योंकि मनुष्य जो कुछ बोएगा वही काटेगा, क्योंकि जो अपने शरीर के लिए बोता है वो शरीर की इच्छा काटेगा, परंतु जो आत्मा के लिए बोता है वो अनंत जीवन की कटनी काटेगा। तो यहाँ हमरे मन देखिला कि नया नियम में भी सेम जो है रूल है कि पुराना नियम में भी सेम रूल है। पुराना नियम में भी सेम रूल है के और अभी का समय में भी सेम वही रूल है के अगर हमरे मन सही बीज बोत ही हमरे मन, तो हमरे मन सही बीज हमरे मन काटब। अगर हमरे मन खराब बीज हमरे मन बोत ही, तो हमरे मन खराब बीज काटब। तो इस प्रकार से जो है एक रूल है कि एक रीति है कि इस चीज के हमरे मन जानीला। तो आगे हमरे मन देखिला कि इस सारा चीज जो है एक वापस आने के बाद हमरे मन करत ही, वापस आने कर बात करत ही, जो कि हमरे मन अपन जीवन में बहुत सारे गड़बड़ी करेल, बहुत सारा गलत काम करेल और इकर अंजाम जो है हमर परिवार भोगी, अपन बेटा भोगी, अपन पोता भोगी, हमर जो है वंश पूरा भोगी हमर गलती के वजह से। तो इस प्रकार से हम हमरे के वचन के हेला। जब हमरे मन कुछ पदस्थल के एग्जाम्पल के तौर में हमरे मन देखिला कि व्यवस्था विवरण का 30 कर 9 में हमरे मन पढ़िल कि "और तुम अपने परमेश्वर यहोवा की ओर फिरो" कहला। इठन भी हमरे मन देखे लगे कि तेसुआ कर जो है प्रयोग करल जाए है, लौट आने कर या फिर वापस आने कर प्रयोग करल जाए है। और आगे हमरे मन देखिए 30 कर 10 में, "तुम फिर से यहोवा की बात मानोगे"। इसका जो है हमरे मन पावेला कि मानोगे, मतलब ये भी जो है एक तेसुआ कर प्रयोग करल जाए कि तोहरे मन जो है फिर से परमेश्वर कर बात के मानबा, लौट के आबा और तोहरे मन ईश्वर कर बात के मानबा की करके कहल जाएला। और ये सारा चीज जो है हमरे मन पावेला कि तेसुआ कर जो है प्रयोग करल जाए है। जब हमरे मन देखिले, सारा चीज जो है पश्चाताप में ही हमरे मन देखिला अंत होएला, पश्चाताप में ही अंत होएला। लौट आना और हमरे मन जो है पाप क्षमा मांगना, ये सारा चीज जो है पश्चाताप में ही हमरे मन पावेला। आगे हमरे मन देखिल बुधवार का पाठ, अपने संपूर्ण हृदय से, संपूर्ण हृदय से। व्यवस्था विवरण 30 कर 1 से 10 हमरे मन जब पढ़िल, इकर में हमरे मन पाविला कि हमरे मन के जो है संपूर्ण दिल से जो है ओकर परमेश्वर की ओर फिर के आवे पड़ी। जब हमरे मन इजराइल के आदमी के देखिला, इजराइल के आदमी के देखिला, तो यहोवा जो है मन के कहला, अगर तोहरे मन संपूर्ण मन, सारा मन, सारा प्राण दे करके तोहरे मन अगर मर बड़ लोट आवा, तो तोहरे मन जो है बहुत दिन तक इस देश में रह परबा और उस देश में भी तोहरे मन जाए परबा, मैं सारे पाप तोहर जो है मैं क्षमा कर मुकी करके कहेला। आगे हमरे मन देखिला कि संपूर्ण दिल से, जब हमरे मन पढ़िला कि संपूर्ण दिल से हमरे मन किस प्रकार से उकर की ओर लौटब, संपूर्ण दिल से किस प्रकार से उकर की ओर लौटब, हमरे मन एक एग्जाम्पल देखिला। प्रेरित लोगों का जो काम में, सेवकई में पतरास जब उ का करेला, प्रचार करे शुरू करेला, प्रचार करे शुरू करेला, उस समय में जो है उमन जो है अपने अपने मन में उमन खेदित है ना कि हमरे मन इस प्रकार से का ले कर ली और अपन मन की जो है उमन खुद के उमन का करना, दोषी ठहराना कि मैं जो है इस चीज़ की का ले ऐसे कर लो। तो बाद में उमन खेदित हो करके परमेश्वर की ओर लौटे ना, उन पूछे ना कि हमरे का करो। हमरे मन इस चीज़ के अगले बृहस्पतिवार पर पाठ में हमरे मन पढ़ाओ। तो इस प्रकार से देखिला कि जब हमरे मन परमेश्वर यहोवा के पास अपने संपूर्ण मन से हमरे मन उकर की ओर लौटो, तो हमर मन के जो है वो खतना करी और वो जो है हमरे के जो भूमि में वो लेके जाकर वादा की है, उस भूमि में हमरे के वो लेके जाए। तो आगे हमरे मन देखिए कि यहाँ कहला कि अपने परमेश्वर यहोवा से अपने सारे मन और सारे प्राण से प्रेम रखे कि तुम जीवित रहो। तो यहाँ कहला कि अपन सारे मन और सारे प्राण से यहोवा को प्रेम कर, तो तुम जीवित रहोगे। हमरे मन अगर ओके प्रेम रखो, तो ओकर आज्ञा के हमरे के माने के जरूरी है कि अगर हमरे मन उसे प्रेम करब, तो हमर मन जो है खतना होए जरूरी है कि। तो आगे हमरे मन देखिला कि एलन जी वाइट कुछ बातें कहेला कि लोगों ने शोक मनाया क्योंकि उनके पापों ने स्वयं को कष्ट दिया था, परंतु इसलिए नहीं कि। उन्होंने परमेश्वर के पवित्र व्यवस्था के उल्लंघन के द्वारा उसका अनादर किया था। सच्चा पश्चाताप पाप के दुख से बढ़कर है। ये बुराई से दूर होने का दृढ़ संकल्प है। तो हियाँ हमरा पावेला कि सच्चा पश्चाताप जो है, बुराई कर, पाप कर दुख से भी बढ़कर है के कहला। हमरा मन जितना बड़ा पाप क्यों ना करी, जितना बड़ा हमरा मन पाप क्यों ना करी, लेकिन अगर हमरा मन पश्चाताप करेला तो परमेश्वर इस पश्चाताप के वो आदर करेला, सम्मान करेला और हमरे के अनुग्रह देला और हमरे मन जो है, उस पाप से हमरे मन बच जाइला और वो हमर मन के खतना करेला। जब हमारे मन सारे मन, सारे प्राण से जब हमरे मन पश्चाताप करेला, अपन दुख से हमरे खेदित होइला, तो हमर इस खेदित के वो रेस्पेक्ट देला और जो है, वो हमरे के जो है, एक जिस भूमि में लेके जाए को वादा करे, उस भूमि में हमरे के लेके जाएला और सारे पाप के वो हमर धुल देला। इस प्रकार से हमरे मन इस बार के सबक पाठ में हमरे पावेला। तो आगे के हम देखो बृहस्पति बार का पाठ, पश्चाताप करे और परिवर्तित हो जाए। पश्चाताप हमरे मन पढ़ा थी। इस बार का पूरा पाठ जो है, पश्चाताप के बारे में। यहाँ हमरे मन जब हमरे मन देखी, शुरुआत में सब कोई हमरे मन जानेला यूहन्ना बपतिस्मा देने वाला के। वो जो है, पहला उकर आह्वान रहे, पहला प्रचार जो रहे, पश्चाताप करे। लोगों में कहला, "लौट आओ, स्वर्ग राज निकट है। अपने अपने पाप से पश्चाताप करो और बपतिस्मा लो।" तो इस प्रकार से हमरे मन देखिला यूहन्ना का जो आह्वान रहे और हिया जो है, वो सारे लोग के वो कहा थे कि तोहरे मन पश्चाताप करके लौट आवा। और जब हमरा देखिला कि यीशु मसीह भी ओकर पहला सेवकई में, मार्कुस उकर 1:15 में जब हम पढ़े, उकर भी आह्वान है रहे, उकर भी कहना है रहे कि पश्चाताप करा और लौट आवा। अपन अपन दुख से जो है, अपन अपन पाप से तोहरे दुख करा और लौट आवा और बपतिस्मा लेवा। तो इस प्रकार से यीशु मसीह कर भी जो है, आह्वान रहे और उकर जो है, प्रचार रहे। जब ये सारा चीज में हमरे मन, ये सारा चीज पश्चाताप हमरे मन देखिला कि लौट आवा, अपन अपन कुमार्ग से तोहरे का करा, लौट आवा, वापस आवा। यह चीज है कि पश्चाताप। हमरे मन अपन मन में जो बुराई है, जो गंदा विचार है, जो गंदा पाप है, उससे हमरे मन दुखित हुए, अपने आप के, अपन जो पाप है कि उससे हमरे मन घिनाइल और उससे हमरे मन लौट आविल, वह चीज है कि पश्चाताप। जब हमरे मन, जिसे मैं जो है, बुधवार के पाठ में मैं कहत रहूं कि जो प्रेरित लोग जब प्रचार करत रहे, यानी कि पतरस जब प्रचार करत रहे, उस समय में जो है, बहुत सारे लोग जो है, ओकर वाक्य के मन सुनत रहे, ओकर वचन के मन सुनत रहे और हमरे मन देखिल कि उमन के वो आरोप लगाए लगे, तोहरे मन जो है, जीवित यीशु मसीह के जो है, तोहरे मन क्रूस में टंगाला, लेकिन वो का करलक, 3 दिन के बाद जीवित हो करके वो स्वर्ग की ओर गेला। जब इस सारा बात के वो जो कहला, तोहरे मन के मारला, तोहरे मन जो है, के माई के क्रूस में टंगा, इस सारा चीज आरोप जब लगाला है, तो वहाँ कर आदमी मन कहला है कि अरे, हमरे मनी का कर दिली? अपन अपन मन में मन खेदित होला है। अपन अपन अपने पाप के, अपन गलती की उमन ले करके उमन दुखित होला है और उमन पूछे के लागला है कि अरे, हमरे मन का कर दिली? एखन हमरे मन का करब? प्रेरित मन के पूछा था कि हमरे मन एखन का करब, जो हमरे मन इतना बड़ा गुनाह हमरे मन कर दे? तो उस समय में हमरे मन अगर देखो तो पतरस कर जो है, कहना यह रहे कि तोहरे मन का करा, अपन अपन जो है, गलत से तोहरे मन पश्चाताप करा और यीशु मसीह नासरी के नाम से तोहरे का करा, बपतिस्मा लेवा। यह चीज कर कहना रहे। तो हमरे मन भी एखनगर समय में, एखनगर जीवन में जो है, बहुत सारे पाप करा थी और जो है, परमेश्वर यहोवा के हमरे मन नाराज करा थी। तो उस दिन भी जो है, उसे यहूदी लोग जो है, का कर रहे हैं? परमेश्वर यहोवा की उमन नाराज कर रहे हैं यीशु मसीह के क्रूस में टंगवाए के। तो उसी के वजह से मन जो है खेदित होलाय, दुखित होलाय कि हमरे मन इतना बड़ गुनाह कर ली, हमरे यहोवा के नाराज कर दई, हमरे मन एखन का करब? तो मन का सोल्यूशन का रहे कि पश्चाताप करा, है नी? तो उसी प्रकार से आज हमरे भी जब पाप करेला तो यहोवा के हमरे मन नाराज करेला। जब हमरे मन इस नाराज करत ही यहोवा के, तो हमरे मन के का करे के चाहिए? हमरे मन के भी पश्चाताप करके जो है यहोवा के लौटे के चाहिए और यहोवा के अपन सारा जीवन के समर्पित कर दे के चाहिए, ताकि वो हमर मन के जो है खतना करी और हमरे मन जो है यहोवा के साथ हमरे मन बहुत दिन तक हमरे मन बने रह पारो। तो इस बार कर पूरा पाठ हमरे मन देखली कि पश्चाताप, हमरे मन जब पश्चाताप करे तो हमरे मन जो है एक लंबा जीवन हमरे मन जिए पारे और अपन पाप से हमरे मन छुटकारा पाए पारे। तो चला, हमरे मन जो है इस पाठ के एठिन अंत करो और हमरे मन अपन अपन जीवन में एहन निर्णय लो कि मैं जो है इतना बड़ा गुनाह की रहा। अपने अपने पाप के हमरे मन घिना और उस पाप से हमरे मन मुकेर जा, मोड़ जा, वापस आओ, तो हमरे मन जो है यहोवा के साथ हमेशा हमेशा के लिए बना रहो। चलो, इस पाठ के हेठ अंत करो और हमरे मन छोटे से प्रार्थना करो। जीवित ईश्वर, धन्यवाद करते हैं तो हमरे के परमेश्वर जो है ज्ञान दिले, बुद्धि दिले कि हमरे इस पाठ के हमरे मन समझे पर ली। हे पिता, हमें मदद कर ताकि हमारे पूरे सारे प्राण, सारे दिल से हमरे मन जो है अपन मन के हमरे मन तोके दे सके। यह हमारे छोटे से प्रार्थना उद्धारकर्ता यीशु मसीह के नाम से मांगो ना, आमेन।